सभी भाइयां ने राम जी राम। भजन गायक हरसुख लटियाल आपरे छोटे भाई, इस पेज माथे आप सभी भाइयां रो घणो घणो स्वागत। जो भी भाई जुड़े शेयर कर देणा। बालाजी री बल री कथा आपने सुणाऊंला, बहुत ही अच्छी कथा है। प्रेम से और भाव लगा के सुणना। राम जी राम सभी भाइयां ने, सभी भाई सुणे और शेयर करें ज्यादा से ज्यादा। पुराराम जी जांदू, बलदेव जी चौधरी, परसाराम जी पूनिया, रघुनाथ जी, बलदेव जी चौधरी, सभी भाई जो भी जुड़ेंगे वो शेयर कर दें ज्यादा से ज्यादा। बहुत अच्छी कथा बालाजी महाराज की और भीम जी की, पांडु द्वापर युग की ये कथा। विजय जी राम राम पूनिया साहब, विजय जी पूनिया साहब, जय जगदीश जी रायका, ओम प्रकाश जी, अन्नाराम भाई राम राम, जगदीश जी चौधरी राम जी राम, किशन जी पाली राम जी राम, खेताराम जी सारण, भजना जी बिश्नोई साहब राम जी राम, महेंद्र जी करवासरा गनायत राम जी राम, श्याम जी सबको कोटि कोटि वंदन। आज की ये कथा, बाबूलाल जी पंचारिया राम जी राम, मंगाराम जी मांगी जी स्वामी जी, दीवाने तेजल के राम जी राम, मोतीराम जी जाट, गुड़ा भगवान दास की पावन धरा हूँ, सुरेंद्र सिंह भाई, सभी भाई एक बार शेयर कर दें। बहुत अच्छी ये कथा बालाजी महाराज की। नेमाराम जी, सबको बहुत बहुत धन्यवाद इस कथा का आनंद। ये कथा द्वापर युग री है और सभी भाई अपने अपने ग्रुपों के अंदर शेयर करना, सभी भाइयों तक ये बालाजी की कथा पहुंचे। मैं आपका छोटा भजन गायक भाई आपका हरसुख लटियाल। ओम प्रकाश जी राम जी राम, कानाराम जी प्रजापत साहब, ओम प्रकाश जी जोरड़ खींपासर बायतू से जय हो। ओम प्रकाश जी जोरड़, गिरधारी जी लाल जी पंचारिया साहब, भुराराम जी जांदू, सभी भाइयां ने राम जी राम। बोलो सतगुरु जी महाराज की जय हो। अनंत कोटि महापुरुषों की जय हो। बजरंग बली की जय हो। अपने अपने मात पिता गुरुदेव की जय हो। सी आर बोबिया साहब राम जी राम, विद्या जी राम जी राम, महेंद्र कुमार जी राम जी राम। कानाराम जी कातर से राम जी राम, काना कुमार जी, अन्नाराम, सभी भाइयां ने निवेदन, अपने अपने ग्रुपों के अंदर शेयर कीजिए। हनुमान राम जी बिशु, जगदीश जी चौधरी ओसिया से, कान सिंह जी कुचामन सिटी से, गजेंद्र अजमेरा म्यूजिकल ग्रुप से, राम जी राम आपको भी, मान सिंह जी भाटी बांद्रा। और आज ये भी मेरे को पता है कि मोदी जी भी लाइव आएंगे, तो भाई आज शेयरिंग के अंदर भी काफी इजाफा मिल सकता है। लेकिन सभी भाइयों के कॉल भी आए, कईयों ने कहा ये आपका आज लाइव कल के लिए रख दो, लेकिन क्या करें, पोस्टर पहले भी रख लिया था। राठौड़ साहब, जितेंद्र सिंह जी, फिर भी आप शेयर करते, जो भी सज्जन जुड़ेंगे उनको कथा सुनाते रहेंगे। भुराराम जी नागौरी राम जी राम, सभी ग्रुपों में शेयर करें। भुराराम जी शेयर कर दो। भुराराम जी बंगूरा, भवन सिंह जी सुतार, सभी भाइयां ने राम जी राम, भंगरू जी जेसीपी, बहुत बहुत साधुवाद। गणेश जी साई लूणकड़ा, श्री राम जी। तो महात्मा लिखे है, हाथ जोड़ वंदन करूं, धरूं चरण में शीश। ज्ञान भगति मोय दीजिए, कृपा सिंधु जगदीश। नाम तुम्हारो हे प्रभु, सब मंगलन रो मूल। ज्ञान नैन तासूं खुले, मिटे सकल भवसूल। चित्त शुद्ध कर दीजिए, प्राणी चंचलता मिट जाए। प्रभु अपने निज रूप में लीजो मोई बसाय। विजय जी मूण साहब, राम जी राम। रामा थारे नाम री और मोड़ी पड़ी रे पिछाणे। कई दिन बीत्या बालपणे, म्हारा कई दिन बीत्या अजाण। राम नाम साचो शब्द और शब्द सब कूड़। मांझवास री फूली कियो, जे राम जी रो नाम नहीं लियो, सिर में पड़सी धूड़। प्रेमाराम जी, प्रकाश जी जोशी मेरे मित्र राम, रामदयाल जी मोट साहब, राम जी राम, बहादुर सिंह जी राजपुरोहित, राम जी राम, किशोर राम राम प्रणाम, मोनू सिद्ध मंडा, शेयर कर दें। आज कई भाइयों की डिमांड थी कि मैं लाइव नहीं आऊं, कि मोदी जी का भाषण आएगा, कल सुना देना कथा, लेकिन क्या करें भाई साहब, पोस्टर भी लगा दिया। तो गजानन जी का पहले स्तुति। धूप घिऊ ने अगरबत्ती, राम सभा में आप पधारो गणपति निज मिंदरिया में। आप पधारो गणपति। देव जी राम राम भाटी साहब। अरे माँ पधारो मारे विष्णु जी आवो रे, देवा विष्णु जी आवो रे। संगेड़ा में लावो सुरसती मारे आंगणिया में। गजानंद भगवान की जय हो। सभी अपने अपने ग्रुप के अंदर शेयरिंग करेंगे। आज काफी भाइयों की डिमांड भी थी कि मैं आज लाइव थोड़ा लेट आऊँ समय के अनुसार, कि मोदी जी की भी मन की बात आ रही है, लेकिन क्या करे, लेट आता तो आप सभी भाइयों का कॉल भी करते थे। कई भाइयों को बोल रहे हैं कि टाइम पर ही आना है, महात्मा लिख दियो, मिले मन हरिजन मिलजो, दुर्जन दूरा रहीजो। हरिजन यानी परमात्मा का भजन करने वाला जो होता है, उनको भगवान का भजन करने वाला, उनको हरिजन बोलते हैं। एक हरिजन जो बोलते हैं वो कास्ट के अंदर बोलते हैं। लेकिन सज्जना, आ कथा आपरे बीच बालाजी महाराज की एक बळ री कथा। जका बालाजी द्वापर युग रे अंदर, परसू जी जांगिड़ मेरे मित्र रामजी राम, जोगाराम जी गोदारा रामजी राम, रविंद्र जी शर्मा रामजी राम, सबको कोटि कोटि वंदन। बहुत अच्छी बळ री कथा। बालाजी महाराज भींवजी ने परचो दियो, भींवजी आपरे बीच में घमंड राखता। संत लिख दियो, अनीति हूँ जात है राज तेज और वंश, तीनूं ताला दे गया रावण के रू कंस। आपका यदि हुक्म हो तो कथा या आज सुनाए या कल सुनाए, ये पहले ये बता दो आप। ऐसा नहीं है फिर भी नाराज हो जाओ आप, क्योंकि काफी भाई आज बोल रहे थे मेरे को कि भाई साहब नहीं जुड़ पाएंगे, थोड़ा आप कथा को या तो टाइम चेंज कर दो, लेकिन फिर भी आपको सुनाएंगे कथा, कोई बात नहीं। तो भारत के मायने द्वापर युग की बात है। आ बालाजी री कथा आपरे बीच परसू जी जांगिड़ ने लिखा, आपके दीवाने। बिल्कुल साहब, जब ही तो मैं आया हूं। इससे द्वापर युग के अंदर पांडवों के अंदर भींवजी थे। भींवजी आपरे मायने घमंड घणो राखता। भींवजी कहता, हां जणा तो बस मैं ही हां। कृष्ण भगवान मायरो अबला रे भरण की जरूरत पड़ी जणा भींवजी जार कृष्ण भगवान ने तूकारो दियो और आपने जीकारो दियो। अरे कानूड़ा सूतो वे तो बेगो ई बायर आवे, थाने बुलावे पांडु भींव जी। रुक्मणी कियो महाराज, एड़ो कुण आयो जको आपने तो थेंकारो देवे, जीकारो लगावे, ए थाने तूकारो देवे। कृष्ण भगवान रुक्मणी ने कियो, गिरे मौत मत लेती, वो भींव पांडु है, आड़ू नंबर 1 है। तो एक टेम री बात, जद भींवजी मन में घमंड राखता के मारूं ऊपराकर कोई बलशाली है ही कोनी। अठीने बाबा बजरंग बली मन में विचार करियो, ई भींव पांडु रो आपां ने है जको घमंड झाड़नो। आगे आवण वाली टेम रे मायने महाभारत होण आलो है, ओ घमंड राखी जणा मामलो गड़बड़ हो जाई, तो भींवजी ने है जको थोड़ो घणो आपणी शक्ति रो बताणो पड़े। कन्हैयालाल जी राम जी राम। अब देखो, एक समय री बात, भींवजी और द्रौपदिया एक सुंदर बगीचो जके रे कनाकर निकलिया। द्रौपदा भींवजी ने कियो, हे भींवजी, ओ बगीचो है जको शानदार सुंदर सुंदर इरे मायने पुष्प लागोड़ा है। क्यों? ए पुष्प है जका मने लार दो। भींवजी कियो, नांव मारो भींव है, भींव। तू द्रौपदा आ पुष्पां री बात करी, मारो नांव भींव, मैं कीं भी ला सकूं थारे वास्ते। द्रौपदा कियो, कोई बात नहीं, आप तो मारे पुष्प लियो। तो बी टेम रे मायने भींवजी ज्यों ही बी बगीचे रे मायने जावण ने लागा, तो गेट मुंडा के हनुमान जी महाराज आप एक बूढ़े बांदरे रो रूप बणा, अर गेट रे मुंडा होयगा है कि आज भींवजी ने जको घमंड झाड़नो है। तो देखो गेट रे माथे ज्यों ही भींवजी सूता है। सजना, भींवजी खाता खाता गेट रे मांयने बड़ण ढूक्या, आगे हनुमान जी महाराज बुढ़ापे री अवस्था, बूढ़ो बांदरो रूप, पूंछ लांबी कर अर गेट रे मूंडा होयगा। भींवजी गेट रे माथे बड़ण लागा तो मन में विचार करियो, बांदरो है, ईरे ऊपरा कर तो कांई निकळां। भींवजी कियो, रे बांदरा, तने शर्म कोनी? ई बगीचे रे गेट रे मां मूंडा सूतो है। हनुमान जी महाराज बुढ़ापे री अवस्था कियो, भाई क्यों मने परेशान करे? तू इयां कर, अबे पूंछ है जकी डोडी कर दे, अने गेट रे मांयने कर तू बगीचे में जातो रहे। भींवजी कियो, बांदरा, तू मने जाणे मैं हूँ कुण है? म्हारो नांव भींयो है, भींयो, लोग मने भींयो पांडू केवे। हनुमान जी महाराज कियो, भाई मने कांई ठा तू कुण है, भींयो है तो जो भी है, तू म्हारी पूंछ डोडी कर दे और पूंछ डोडी कर परो जातो रहे। भींवजी केवणे लागा, हे बांदरा, ओ भींयो हाथ लगाए ना जरा पूंछां ऊंछां जेठ जड़िया मूळ में उखड़ जेली। ई वास्ते तू मत ही डोडी कर ले। हनुमान जी महाराज केवणे लागा, रे भाई क्यों परेशान कर ले, बूढ़ो आदमी हूँ मैं, हैं? अरे बूढ़ा ने परेशान नहीं करणो चाहिए, तू इयां कर म्हारी पूंछ डोडी कर दे। भींवजी कियो, ओ बांदरो है जको इयां माने कोनी, इने पूंछ रो पकड़ बगाणो पड़ी। देखो सजना, भींवजी पूंछ रे मांयने बालाजी रे हाथ घाले रे कांई बातां बणे देखो। नीचा लुळिया भींवजी उठावण लागा पूंछ। नीचा लुळिया भींवजी उठावण लागा पूंछ। झटको पड़ियो जोर को जी नीची लुळ गई मूछ। भींवजी री गोडी ढळगी रे, ओ तो अकड़ बली हनुमान। रे अकड़ बली हनुमान रे, ओ माँ अंजना रो लाल, एक दिन काम जोर को, ओ रे ओ अकड़ बली हनुमान। अकड़ बली हनुमान रे, ओ माँ अंजना रो लाल, एक दिन काम जोर को, क्यों रे ओ अकड़ बली हनुमान। ज्यों ही भींवजी सजना बालाजी री पूंछ रे मांयने हाथ घाल्यो, हाथ घालते ही सजना भींवजी होळे एक अधर करण लागा, लेकिन पूंछ बठे की बठे ही रैगी। बठे ही रेवी। भींवजी मन में विचार करियो, पूंछ एक हाबळ है। नीचा लुळिया भींवजी उठावण लागा पूंछ। झटको पड़ियो जोर को रे नीची लुळ गई मूछ, भींवजी की गोडी ढळगी रे, वो तो अकड़ बली हनुमान। भींवजी गोडी ढाळ जोर से जोर सजना बी पूंछ ने खेंची, पसीने रा घाणो घाण होगा, लेकिन सजना पूंछ हली कोनी। भींवजी मन में विचार करियो, ओ भींयो, हाथी का हाथियां ने पूंछ पकड़ बगावतो, आज ई भींयो है जको बांदरे री पूंछ कोनी ऊंचे, के मामलो है? भींवजी केवणे लागा। हाली पूंछ हलाई कोनी भींवजी गिया धाप। हाली पूंछ हिली कोनी भींवजी गिया धाप, राम जी भींवजी गिया धाप। हनुमान। रामा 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 रामा। हाली पूंछ हिली कोनी, भींवजी गिया धाप। ओ बांदरे रो रूप बणार प्रभु आप कुण हो आप? भींवजी री गोडी है जको देखो ढली है। भींवजी ने पसीने रा घाणो घाण हुया, बी पूंछ ने खेंच खेंच, खेंच खेंच पसीने आला घार हुया। भींवजी मन में विचार करियो के आज कोई शेर ने हवा शेर मिल गयो। ओ भींयो हाथियां की पूंछां पकड़ पकड़ हाथियां ने बगाई देतो, आज भींवजी ओई बांदरे री पूंछ कोन हले। हाली पूंछ हिली कोनी, भींवजी गिया धाप। बांदरे रो रूप बणाए प्रभु आप कुण हो आप? भींवजी री देखो गोडी ढळगी रे, ओ तो अकड़। भींवजी री गोडी ढळी, पसीने का घालो घाल, बांदरे बालाजी रे हामी हाथ जोड़िया, हे प्रभु आप बतो हो कुण? हनुमान जी कियो, भाई मैं तो बांदरो ही हूँ, देख ले बूढ़ी अवस्था रे मांयने हूता हां। भींवजी कहने लागा, नहीं नहीं, आप एक बात बताऊं, आप बांदरा नहीं हो, आ पक्की तयशुदी बात है, क्योंकि बांदरा हूतो ना, जणा भींयो एक आंगुली में पकड़ परो फेंक देतो। सही बताओ आप कुण हो? बालाजी महाराज कहने लागा। माता म्हारी अंजना, पिता केसरी नंदन। माता म्हारी अंजना, पिता केसरी नंदन, पवन पुत्र हनुमान कहीजे। नानो म्हारा गौतम ऋषि, नानी म्हारी अहिल्या, रामचंद्र जी रो पायक कहीजे। नानो म्हारा गौतम ऋषि, नानी म्हारी अहिल्या, रामचंद्र जी रो पायक कहीजे। नाम म्हारो हनुमान कहीजे। नाम म्हारो हनुमान कहीजे, अंजनी म्हारो लाल कहीजे, अंजनी रे म्हारो लाल कहीजे। रे रामा रे रामा रामा राम। ये सज्जना, ऐसे संतों की, सूरवीरों की, भक्तों की ये भारत की भूमि है। बेटा वे तो श्रवण जेड़ा, भगत वे तो बालाजी जेड़ा, भाई वे तो भरत जेड़ा, माता वे तो कौशल्या जेड़ी, कलयुग की माता मैणावती जैसी। भींवजी हाथ जोड़ पूछ्यो, प्रभु आप हो कुण? जणा सज्जना हनुमान जी महाराज कांई कियो? माता म्हारी अंजना, पिता केसरी नंदन, पवन पुत्र हनुमान कहीजे। नानो म्हारा गौतम ऋषि, नानी म्हारी अहिल्या, रामचंद्र जी रो पायक कहीजूं। नाम म्हारो हनुमान कहीजूं, नाम म्हारो हनुमान कहीजे। माता म्हारी अंजना, पिता केसरी नंदन, पवन पुत्र हनुमान कहीजे। नानो म्हारा गौतम ऋषि, नानी म्हारी अहिल्या, रामचंद्र जी रो पायक कहीजे, नाम म्हारो हनुमान कहीजे। हनुमान जी रो नाम लियो और भींवजी हाथ जोड़िया, प्रभु आप क्यों आया मने? और आप अठे पूंछ आडी कर क्यों सूता? हड़मान जी कियो, रे भियां, थारे मांयने घमंड ज्यादा हो, थारो घमंड जाणण वास्ते मैं आज आयो हूँ कि थने भी ध्यान रखणो पड़े कि आपां ही ऊपर वालो कणी मिल सके। बालाजी महाराज कहने लागा, हे भियां, इतो घमंड काम को कोनी। के क्यों? बालाजी महाराज भींव जी ने हमजावणे लागा, रे भियां, घमंड कुण करियो? के कांई केवे? घमंड करियो रतनां दे रे सागर, जल खारा कर डाल्या रे। घमंड करियो रतनां दे रे सागर, जल खारा कर डाल्या रे। घमंड करियो रातोड़ी रे तिरमी। काला करी डाल्या रे, घमंड नी करणो भियां रे पांडु, घमंड नी कर मेरा भाई रे। घमंड करे सोई डूबा भियां रे, भव सागर रे मांई रे। घमंड नी करणो रे भियां भाई पांडु, घमंड नी करणो मारा भाई रे। हरे रामा रे रामा, रामा रामा रामा। भींव जी कहने लागा, प्रभु घमंड कांई करियो, थोड़ो मन घमंड तो अभिमान तो हो। हनुमान जी कहने लागा, जणे भियां मने आणो पड़ियो रे। हे भियां, घमंड करियो रत्ना दे सागर, भगवान जल हो मीठो जको खारो कर दियो। रत्ना दे सागर, आज आपां गुजरात रे मांयने जावां तो रत्ना दे सागर में आपां रे आवे, देखां आपां। आज रे दिन वो खारो समंदर है। खारो समंदर क्यों है? कि रत्ना दे सागर को मीठो पाणी हो। रत्ना सागर अपने आप रे मांयने अभिमान करियो कि आज म्हारो समंदर रो पाणी मीठो कितो है, कितनी जनता पी रही है। आज ओ म्हारे समंदर म्हारो पाणी नहीं हुवे मीठो, तो दुनिया तिसा मर जावे। इतो घमंड करियो, भगवान हाथों हाथ सजना बी रत्ना दे सागर को पाणी खारो कर दियो। कियो, अब बोल रत्ना दे सागर, ओ थारो पाणी खारो, अब देखां लोग किता तिसा मरे। घमंड करियो रत्ना दे सागर, भगवान जल खारा कर डाल्या। हे भियां पांडु, घमंड करियो रातोड़ी चिरमी जको भगवान मुंह कालो कर दियो। चिरमी होया करे, आप जाणता होला, राती राती फूट री, लेकिन थोड़ो कालो टीको होया करे। पहली वो कालो टीको कोनो, बा बड़ी फूट री, मन में घमंड करियो कि म्हारे ऊपर आकर संसार के मांयने कोई फूट री कोई वस्तु ही नहीं है। हैं? भगवान घमंड करियो जणा थोड़ो टीको दे दियो कालो, हैं? ऐसा महापुरुषों, हैं? ऐसा शब्द है। शब्दां मार्या मर गया, शब्द छोड़ायो राज, शब्द की पहचान करी जकां रा सरिया काज। भींव जी हाथ जोड़िया, हे बाबलाजी महाराज, घमंड मैं करियो जको घणो ही करियो, अब मैं घमंड छोड़ देऊं। हनुमान जी कियो, रे भियां पांडु, घमंड तू कांई करियो, घमंड तो हूं ही करियो है कर। घमंड करियो जणा मने खोड़ो होणो पड़ियो। के कीकर? अरे शक्ति बाण लग्यो लक्ष्मण रे, जद सर जीवण लायो। अरे शक्ति बाण लग्यो लक्ष्मण रे, जद सर जीवण लायो। शक्ति बाण लग्यो लक्ष्मण रे, जद सर जीवण लायो, जद सर जीवण लायो रे भियां, जद सर जीवण लायो। थोड़ो अभिमान मैं ही करियो, टांग गमार मैं आयो। भियां सुण ले म्हारी बात, भियां सुण ले म्हारी बात। केवे हनुमत। बालाजी महाराज कहने लागा, रे भिया तू काई घमंड करियो, घमंड तो एक दिन मारे ही हुगो। के काई? मेघनाथ जी रो बाण लाग्यो लक्ष्मण है, राम जी रे भाई। जना सजीवन बूंटी लाउने मैं गियो, लेकिन मैं सजीवन बूंटी रे मायने जाणतो कोनी, जना मन में विचार करियो सजीवन बूंटी किसी है। रत्ना देख पहाड़ रे माथे मने विचार करियो, आपा बूंटी पहचाना कोनी तो अब करा तो करा काई, समय रियो कम, पाछा आपा जार पूछ रावा सजीवन बूंटी रे बारे में, जिते तो लक्ष्मण जी अपने प्राण त्याग देही। मैं राम जी रो नाम ले पहाड़ रे मायने हाथ घाल्यो भिया, पहाड़ ने पूरी तरह मैं एक हाथ रे माथे उठार पाछो लंका रवाना हुयो। बी टेम रे मायने मने घमंड आयगो, अयोध्या आई जिसे मैं कियो आज हूँ नहीं हूँ तो कुण ओ पहाड़ उठार लेजे, कुण आ सजीवन बूंटी लेजे। इतो मारे घमंड आयो। नीचे सजना भरतरी जी बाण लिया ऊबा, कियो ओ कोई राक्षस है, बाण लगायो जको हनुमान जी महाराज नीचे आर पड़िया, आते ही कियो जय श्री राम। बी टेम रे मायने सजना भरतरी जी मन में विचार करियो कोई भगवान को भगत हो। पाछो आर मने पूछ्यो, कुण है? मैं कियो हनुमान हूं मैं। लक्ष्मण जी रे बाण लाग्यो है, मैं सजीवन बूटी लेर जाऊं। भरतरी जी एक बाण हूं मने पाछो लंका पहुंचाई दियो बा पहाड़ रे साथे। जो आज मैं खुड़ाऊं तो ओ मैं मारे घमंड थोड़ो करियो। तो भिया घमंड नहीं करणो भाई। भीम जी कियो घमंड तो करा कोनी, पण कीकर कहने लागा। घमंड करियो, घमंड करियो राजा रे रावण, घमंड करियो भाई भिया रे। घमंड करियो राजा रे रावण, राज विभीषण पाई रे। रामचंद्र जी ने लंका रे घेरी घेरी, आज विभीषण पाई रे। घमंड नी करणो भिया भाई पांडु, घमंड नी करणो मेरा भाई रे। घमंड करियोड़ा ऊबा रे भिया पांडु भव सागर रे माई रे। जय हो। राजीव जी देवासी, जगदीश जी चौधरी, प्रभु जी सुतार, केवल चंद जी धीर बायतू, चंपाराम जी गोदारा, आपका पूरा पता। म्हारो नाम हर्षुख लटियाल, गांव हरिमो, जिला नागौर, राजस्थान। मिलने रा नंबर 8094364955। घमंड नी करणो भाई भिया रे पांडु पांडु, घमंड नी करणो मेरा भाई। हरे रामा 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 जी रा। सजना, हनुमान जी महाराज भीम जी ने हमजायो रे भिया, था कने थोड़ोक बळ ईरो घमंड कर लियो। घमंड राजा रावण करियो जके रे कोई पार नहीं हो। कियो कीकर? घमंड करियो राजा रावण, ब्राह्मण के घर को शरीर। हे भिया, ब्रह्मा जी रो पड़पोतो, पुलस्त ऋषि रो पोतो, विश्रवा को लड़को, कैकसी माता, कुबेर जेड़ा भाई, कुंभकर्ण जैसा भाई, विभीषण जैसा भाई, मेघनाथ अक्षय कुमार जैसा लड़का, मंदोदरी जैसी पत्नी, हेमा जैसी सासू, सुन जैसा नाना, तारका जेड़ी नानी, हे सूर्पनखा जेड़ी बेन, हे भिया, अनीति हूँ जात है राज तेज और वंश, तीनों ताला दे गया रावण केरू कंस। भियां, अनीति रा घोड़ा मैदान में थाके, विश्वास राखे जणा फळ पाके, संत महापुरुष सत्संग में शब्द भांके, जणा राम जी रा जीव आर चोखी तरे चाखे, जका ने राम जी घणा ही होरा राखे, नहीं जका चारां कानी ऊभा घणा ही जाके, कोई पल्ले पड़े न कोई बात। इसलिए भियां, गर्व करणो नहीं चाहिए रे भियां। हाँ, ये संतों की नगरी है। भीम जी हाथ जोड़िया महाराज। हे बालाजी, घमंड तो मैं करियो। भीम जी कहणे लागा, थे ओरूं कहो, खेरवों युद्ध करां, लोग देख जका कांई केई के बांदरा री पूंछ ही कोनी उठे जका ए कांई युद्ध करी। भीम जी हाथ जोड़ लिया, प्रभु। हनुमान जी कियो रे भियां, आपरे केरवा रे बीच में, आपरे बीच महाभारत हुवेला, बड़ा बड़ा महारथी हुवेला, लेकिन जठे म्हारा भगवान और मैं नहीं हाजिर रिया अर्जुन के रथ पर, तो कर्ण जेड़ा एड़ा महारथी है, एक बाण रे मांयने 500 मीटर, कई मीटर रथ ने पाछो मेल दे। म्हारा राम जी अर्जुन का हागड़ी बणेला और मैं धजा रे ऊपरे, धजा रूपी मैं रहूंला, जणा अर्जुन को बाल ही बांको कोनी हुवे। अरे भियां, जे म्हे दोनों नहीं रेवां, तो कर्ण हाथी का बाण चलाई दियो है ना, तो रथ का कांई मामलो हुवे, थने ध्यान है? भीम जी हाथ जोड़ लिया, बालाजी, आप तो म्हारे साथ रहीजो, हैं? हनुमान जी महाराज कहणे लागा, महाभारत हुवेलो ना, जरा ध्यान राखीजो, मैं कठे रहूंला, म्हारा राम जी कठे रहेला के कांई। बहुत बहुत साधुवाद आपको। आधो बळ थारी भुजा में रेवेला, सदा रहूं मैं सागे रे। आधो बळ थारी भुजा में रेसी, सदा रहूं मैं सागे रे। अर्जुन के रथ ऊपर मैं रहूं धजा रे बाने, एक दिन काम जोर को रे ओ सालासर हनुमान। सालासर हनुमान रे, ओ माँ अंजना रो ई लाल। सालासर हनुमान रे, ओ माँ अंजना रो लाल, एक दिन काम जोर को पड़ियो रे, ओ माँ अंजना रो ई लाल। एक दिन काम जोर को करियो रे, ओ सालासर हनुमान। बालाजी महाराज कहने लागा रे भियां, ये महाभारत होगा, बहुत बड़ा इस संसार के अंदर भारत ऐसा होगा, आने वाले लोग याद रखें, इसकी नाम पड़ेगा महाभारत। हे भियां, आधो बळ तो थारी भुजा रे मांयने रेवेला, अरे सदा रहूंला मैं थारे सागे, अरे अर्जुन के रथ ऊपरे रहूंला धजा रे बाने। सतयुग हुयो 17,28,000 वर्ष को, द्वापर युग, त्रेता युग हुयो 12,96,000 वर्ष को, द्वापर 8,64,000 वर्ष को, कलयुग 4,32,000 वर्ष को, जके रे मांयने 5243 साल लगभग निकल चुक्या है कलयुग रा। हैं? और संत लिखियो, सतयुग में सत धर्म होता, त्रेता में तप राची, द्वापर में पाठ पूजा, कलयुग खाली सुमरना साची। कलयुग केवल नामी अधारा, सुमर सुमर नर उतरोई पारा। कलयुग केवल नामी अधारा। विचार कर लो। इसलिए सजना, भजन करना पड़ी। जन्म लियो जन जाणो पड़सी, मौत नगारो सिर कूटे। लाख उपाय करो मन कितना, भजन बिना नहीं छूटे। जम राजा रो आयो हुलरियो, प्राण पलक में लूटे। हिचकी हाल हचीड़ो हाले, जणा नाड़ियां तड़ा तड़ टूटे। पछे हंसा निकली जावे ई काया ऊं, आ लारे खाली रेवे तस्वीर। पछे काई बचे? ए घणा मनाया दई देवता, घणा मनाया पीर। घणा मनाया दई देवता, घणा मनाया पीर राम जी, घणा मनाया पीर। आयो परवाणो राम जी रो, जाणो पड़े आखीर। हंसला निकल गया काया सूं, खाली पड़ी रेवे तस्वीर। हाँ, घणा मनाया देवी देवता, घणा मनाया पीर, आवे परवाणो मोटे धणी को, जणा भाई जाणो पड़े आखीर। हंसला निकल गया काया ऊं, आ लारे खाली रेवे सजना तस्वीर। विचार कर लीजो सजना, भजन तो करना पड़ेला। आ होजियो मती के भजन आपां जवानी में कर लेना, जवानी आवे ना, विचार करां बुढ़ापे में कर लेना, लेकिन बुढ़ापो आया रे बाद रे मांयने सजना लारे बचे कीं नहीं। बाबे रा गोडा दुखे, बाबे रा हाथ दुखे, बाबे रो कणी कीं दुखे, लेकिन पछे भजन हुए कोई नहीं। शेयर कर दो ज्यादा से ज्यादा। और आज मुझे पता था मोदी जी का भाषण आने वाला है, लेकिन सभी भाइयों को कोटि कोटि वंदन, शेयर करें ज्यादा से ज्यादा, कोई बात नहीं। तो देखो सजना, भीमजी पाछो कहने लागा, वो कर्मा, वो राणा, वो फूला। आ भारत की राजस्थान की धरा धरती, अनेक संत, अनेक सूरवीरां की धरा धरती, नौ नाथ 84 सिद्धों की धरती। अठे जसनाथ जी जेड़ा महापुरुष भारत के अंदर, राजस्थान के अंदर, बीकानेर जिला कतरियासर गांव, विक्रम संवत 1539 कार्तिक शुक्ल ग्यारस को वार, पिता हमीर जी जाणी, माता रूपादे, गुरु गोरखनाथ जी को शब्द ले दिल्ली के बादशाह को गोडा टेकाई दिया। ये ऐसे संतों की धरती है सजना। उजार पसार पसार ने मिलिया, मिलिया रे दोनों भाई रे। उजार पसार पसार रे मिलिया, मिलिया रे दोनों भाई रे। साय करण चरणा रोई चाकर, गदा बळ री गाई रे। गरब नी करणो मारा पिया रे पांडू, गरब नी करणो मेरा भाई रे। हरि रामा रे रामा, रामा रामा। गरब नी करणो भिया पांडू, गरब नी करणो भाई। भुजा पसार मिलिया दोनों भाई। दास साय चरणा को चाकर, कथा बळ री गाई। इसलिए सजना, ऐसे ऐसे संत और ऐसे ऐसे सूरवीर इस भारत की राजस्थान की धरा धरती पर भजन करिया। एक बहुत अच्छा प्रसंग आ रहा है, ध्यान लगा सुनना। ई भारत रे मांयने एक सजना बिंचो जी नाम का हरिजन जाति रे मांयने भगवान का एड़ा भजन करिया, संसार में अमर नाम होगो। कियां? बिंचो जी हरिजन जाति का बिंचो जी हा। राजा साहब रे मेल रे मांयने झाड़ू पोछा रो काम करता। झाड़ू पोछा रो काम करता। अब सजना एक दिन बिंचो जी महाराज राजा साहब रे मेल रे बारे बारे पूछ काढ़िया। बी टेम रे मांयने 25 साल की कन्या राजा साहब की राजकुमारी मेल रे झरोके मांय कर झांकी। हामी सजना बिंचो जी महाराज पूछ बुआरी करया। अरे बिंचो जी की नजर बी राजकुमारी पर पड़ी। बिंचो जी मन में विचार करियो, जिंदगी है जकी तो है आ। देखो सजना, बिंचो जी की निजर खराब हुई। मन में विचार करियो, ब्याव करां जणा तो ई राजकुमारी हाथ करां जणा ई जीवणो है, नहीं तो ओ जिंदगी छोड़ संसार हूं जाओ भले। हाथों हाथ बठे बूंग रो मेल। घरे आया खाता खाता, घराली पूछ्यो, पतिदेव आज बेगा कीकर आया? बिंचो जी कहने लागा, ई जिंदगी रे मांयने जीणो बेकार है। बिंचो जी रे घराली पूछ्यो, पतिदेव आज हुयो काई, बताओ तो खरी, आज मोळा मोळा कीकर लागो? बिंचो जी कियो, मोळा मोळा तो इयां लागां के संसार के मांयने है जणा तो बा राजकुमार ज्यूं ब्याव करां, जणा तो ई संसार के मांयने जीणो है, नहीं तो ई संसार के मांयने जीणो कोनी। बिंचो जी रे घराली पूछ्यो, किसी राजकुमारी? कियो, आज मैं मेल रे मांयने झाड़ू पोछा देवो जणा राजा साहब की कन्या ने पहली बार देखी, काई फूटरी, ओ हो हो। घराली कियो, कठे आपां हरिजन रे कठे बे राजा, आ बात पाड़ोसी सुण ली ना पतिदेव, पाड़ोसी जार कोई राजा साहब ने कह दियो तो राजा साहब गर्दन उतार दे। बिंचो जी कियो, गर्दन उतारो और चाहे घाणी में घाल पीलो। करां जणा तो बी राजकुमारी साथ ब्याव करूं, नहीं तो आ जिंदगी छोड़ जाणो मंजूर है, रोटी वोटी कीं खावां ही कोनी आपां आज। अब आपणी घराली ने केवे के तू जा राजा साहब ने बात कर आ के म्हारे साथे ई राजकुमारी रो ब्याव कर दो। अब सजना एक तो टेंशन मोटी बी घराली रे होगी के ए पतिदेव ओ मामलो गलत कर दियो। बे धणियां रा राजा है। राजा जोगी अग्नि जल से प्रीत लगाना ना चाहिए। सूता शेर जंगल का रांझा उसे जगाना ना चाहिए भाई, उसे जगाना ना चाहिए। बे धणियां रा है राजा, कठे आपां हरिजन जाति का कने झूंपड़े रे मांयने बैठा, बे मेलां रे मांयने बैठी राजकुमारी, पतिदेव कितो काम गलत कर रिया है। बिंचो जी कियो, बा मने ठा कोनी, तू फटाफट कह आ, नहीं तो मर जाऊंगा। घराली कियो, पतिदेव, परालबध पहले लिखा, परालबध पहले लिखा, पीछे रचा रे शरीर। परालबध रे कारणे ओ दुख भोगे शरीर। हे पतिदेव, परालबध पहले लिखा, पीछे रचा शरीर, परालबध के कारणे ओ दुख भोगे शरीर। ए परालबध का लेख है, करमां री रेखा टाल्योड़ी नाई टळे, लख घोड़ा लख पालकी लाखां पर चंवर ढुळे। हे पतिदेव, हरिचंद जेड़ा राजवी एक दिन आपां रे घरे ही देखो नीर भरियो। इनकी बातां पतिदेव नहीं करणी। पतिदेव तो अब बिंचो जी कहने लागा, नहीं, ब्याव करूं जणा तो राजकुमारी साथ ही करूं। बिंचो जी आली घराली मन में विचार करियो, अब ए तो राजा रे मेल में झाड़ू पोछा करण जावे कोनी, अब आपां ने जाणो पड़ी। अब देखो बिंचो जी तो घर रे मांयने रोटी वोटी सब त्याग दी, होयगा ब्याव करां जणा राजकुमारी हाथ करां, नहीं तो जिंदगी छोड़ जावां इस संसार। अब देखो बा मोळी मोळी राजा रे मेल में गिवी है। राजा साहब कियो, रोजीना तो बिंचो आवे, आज बाई तू कीकर आई? बिंचो जी घराली कियो, म्हारे पतिदेव रो आज पेट दुखे हो। मोळी मोळी देखी। राजा साहब पूछ्यो, हे बाई बता तो खरी, थारे टेंशन केरी है? बा कियो, टेंशन केरी नहीं है, म्हारा पतिदेव बड़ा बीमार है। बा मन में विचार करियो, राजकुमारी को नाम ही ले लियो ना तो राजा साहब हाथों हाथ घांटी काट दे। अरे ओ बोरियो उतरता की टेम लागे कोनी। चोखी तरह झाड़ू पोछा कर पाछी घरे गिवी। रस्ते रे मांयने संत मिल्या। ओहो, संत मिल्या इतना टळे काळ जाळ जम चोट। निमण कर्या गिर पड़े लख पापन की पोट। सजना, संतां रे बा दंडोत प्रणाम करिया, संत बीरो मुंडो उतरियोड़ो देख्यो जना हाथ जोड़िया, हे बाई बता, तू रोजी खुश रेवे, आज थारो मुंडो कीकर उतरियो? संत देखर बोल्या, बता थारे दुख कांई है? बा कियो, महाराज कांई बताऊं, दुख मोटो है। बो दुख हुणायो, कोई पाड़ोस आळो हुण लेई तो ओ मालडो बोर है जको उतरता मिनट लागी। संत कियो, बता कांई हुयो? महाराज, हाची बात आ है, म्हारा पति देव नांव भींचो जी है, राजा साहब रे महल रे मांयने झाड़ू पोछा करता, लेकिन एक दिन बांकी नजर राजा की राजकुमारी माथे पड़ी। राजकुमारी माथे पड़ता ही बे मन रे मांयने विचार कर लियो के ब्याव करां जणा ई राजकुमारी साथे ही करां, नहीं तो ओ संसार छोड़ जावां। हाची बात बताऊं महाराज, अब कांई बताऊं मैं थाने, कठे बा राजकुमारी, कठे म्हांके पति देव, अब ओ ब्याव किकर हुवे? संत देख रे बोल्या, भाई ब्याव तो मैं कराई देऊं, पक्को गारंटी लऊं, लेकिन मैं कहूं जियां करणो पड़ी। कियो किकर? संत देख रे बोल्या, कठे थारा पति देव? कियो घर हूता है। कियो चाल मैं ही चालूं साथे। देखो संत भींचो जी वाली पत्नी रे साथे देखो भींचो जी के घरे जावे। आगे भींचो जी देखो ज्यों ही संत आंता देखे, हाथ आप वाली धर्म पत्नी देखी, मन में विचार करियो, आज पक्की राजा साहब री राजकुमारी हूं बात कर आया है। ए कोई ब्राह्मण देवता हाथ बेवे, आपां रे ब्याव की तारीख तय करन आया है। सजना, भींचो जी खाता खाता देखो खड़ा खड़ा उठ हामी गया, कांई ब्याव री बातां करी, राजा साहब मानगा? घराळी कियो नहीं, बात करी कोनी। तो जणा ए पंडित जी क्यों आया? कियो पंडित जी कोनी, ए संत है। ए संत गारंटी लेवे के राजा की राजकुमारी साथ मैं आपरो ब्याव कर देऊं, लेकिन एक काम थाने करणो पड़ी। भींचो जी देख रे बोल्या, राजकुमारी के साथ ब्याव करण वास्ते मने कुछ भी करणो पड़े, मैं करने के लिए तैयार हूं। संत देख रे बोल्या, रे भींचा, अबार केवे तो है लेकिन करणो पड़ेला। ब्याव की गारंटी हूं ले लूं, 7 दिन ताईं तू चोखी तरे भगवान को भजन कर, एकदम अंदरूनी आत्मा चोखी तरे भगवान को भजन कर ले। 7 दिन तो हगळी चीजां ने, थारे परिवार ने भी, राजा की राजकुमारी ने, हगळा ने भूल, अर तू है जको चोखी तरे 7 दिन लगातार भगवान का भजन कर ले। आठवें दिन हूं थारे ब्याव कराई देऊं पक्की वादे रे साथ रे मांयने। भींचो जी कियो, राजकुमारी री ब्याव रे वास्ते हूं कीं भी कर सकूं, 7 दिन कांई 1 महीनो तपस्या कर सकूं। संत कियो, रे भींचा, सिर्फ 7 दिन चोखी तरे मन लगा अर भगवान का भजन कर ले, आठवें दिन हूं थारो ब्याव खुद करूंला म्हारे हाथों। देखो सजना, भींचो जी आपरो घर छोड़ गांव बारले पागे जार एक पर्वत माथे बैठ परा चोखी तरे राम राम, चोखी तरे देखो राम राम की धुन लगाई है। ओ राम राम करता 1 दिन चोखी तरे सुमरण करिया, 2 दिन करिया, लेकिन सजना राम जी रो नाम तो एड़ो नाम है जको मोटा मोटा जीवां रो कल्याण कर देवे। ओहो, राम राम नहीं, राम राम सब करे, ठग ठाकर ने चोर। साच प्रीत बिना नहीं रीझे, नटवर नंद किशोर। है। बहुत अच्छा, 1400 से पार हो चुके हो आप, बहुत बहुत धन्यवाद। अब देखो, ज्यों ही भींचो जी राम राम की रट 2 दिन लगाई, तीसरो दिन भींचो जी हगळो आपरो परिवार हरिवार भूलगा। देखो धुन राम जी हूं लागी, आ लागी लागी सब केवे, लागी ना लार लिगार, लगन लागी एक हरि के नाम री, जका रे होगी कलेजे में आरो पार। लगातार 7 दिन ताईं सजना राम नाम की एड़ी ध्वनि लगाई। आसपास वाला गांव रा लोग दर्शन करने आया, रे भींचो बड़ो भगवान को भजन कर लियो। आज भींचे ने भाई 7 दिन हुया लगातार भगवान का भजन करता ने अन्न और पाणी मुंडे रे मांयने लियो कोनी। हालो हालो भींचे रा दर्शन करां। गांव रा लोग देखो सजना भींचो जी रे कने गया है, कोई भींचो जी रे फूलमाला चढ़ावे, कोई फूल चढ़ावे रे भींचो जी ने हाथ जोड़े रे निमण करे। इयां करता करता सजना राजा साहब रे मेल रे मांयने खबर गिवी के भींचो जी आपरे झाड़ू पोछा करता जका आज संत बणगा। 7 दिन हुया है राम राम करता ने, कदई मुंडे रे मांयने अन्न लियो न कोई पाणी लियो। राजा साहब की कंवरी मन में विचार करियो, बे भींचो जी आपां रे पाणी पूछ बुआरो करता जका? कियो हाँ। तो देखो राजा साहब और राजा साहब की राजकुमारी और राणी देखो भींचो जी का दर्शन करने हामी पगां गांव पारे जावे और भींचो जी कने जा दंडोत प्रणाम करे, धन्यवाद है, थोड़े आशीर्वाद दो। बा राजकुमारी भींचो जी ने देखो सजना माला पहराने लागी है। बी टेम रे मांयने हागी संत आयगा, संत आर कियो रे भींचा आंख खोल, अब मैं थारो ब्याव करूं राजकुमारी रे साथे। भींचो जी आंख खोली, भींचो जी रो मन पवित्र हो गया। भींचो जी कियो नहीं, मैं किसी के साथ ब्याव नहीं करूंगा अब तो। संत कियो रे भींचा, वो दिन याद कर, 7 दिना पहली थने इतो लगाव हो के ब्याव करूं जणा राजकुमारी साथ ही करूं। भींचो जी कियो वो तो एक बात ही अलग ही। अब मैं एक नातो राम जी हूं करियो हूं, लेकिन अब ओ राम जी रो नातो मूं छूटे कोनी रे संतां। भींचो जी कहने लागा, नातो हरि रे नाम रो रे मासू पलक नी तोड़्यो नी जाय, नातो हरि रे नाम को रे मासू पलक नी तोड़्यो नी जाय। नातो हरि के नाम रो अब मासू पलक नी तोड़्यो नी जाय। अब नातो ओ राम जी हूं करियो हूं, ओ नातो छूटे नहीं। मने तो कोई ब्याव करणो न कोई बात, हूं तो आज हूं मारे घरे ही कोन जाऊं, हूं तो भगवान का भजन ही करूं। के क्यों? भींचो जी कहने लागा, भींचा बगड़े बुआर तोर तोई भरीजो नहीं पेट। राम जी री कृपा हुई जणा देखो भूप चढ़ावे भेंट। राम जी री कृपा हुई जणा भूप चढ़ावे भेंट। भींचो जी कियो संतां काई बताऊं, भींचा बगड़े बुआरतो, पूरो मेल बुआरतो तोई पेट भरीजतो कोनी के काल हौळ साफ सफाई करां जणा राजा साहब 1 टको हौळ दे। भींचा बगड़े बुआरतो तोई भरीजतो कोनी पेट। आज राम जी री कृपा हुई जणा देखो भूप चढ़ावे मारे आगे भेंट। भूप किया करे सजना राजा ने। राजा साहब आर भींचो जी रे मुंडा के दक्षिणा चढ़ाई, लो महाराज कृपा करो थोड़ी मारी, राजकुमारी आई, लो महाराज कृपा करो मारे। भींचो जी कियो देखो भाई राम नाम में कितनी शक्ति है, जको आज राजा जी मारे सामने डंडोत कर दिया है, आ राजकुमारी डंडोत करे, ई भगवान रे भजन रे मांयने कितनी ताकत है। भींचो कियो अब मैं तो घर ही कोन जाऊं। वो भींचो जी महाराज हरिजन जाति रे मांयने एड़ा भगत हुया, संसार के मांयने अमर नाम कर लियो है। भींचा बगड़े बुआरता तोई भरीजो कोनी पेट। हे रे राम जी री कृपा हुई जणा देखो भूप चढ़ावे भेंट। हैं? ऐसे संतों की कृपा, महापुरुषों की कृपा। महात्मा बड़ो सुंदर लिख्यो, शेयर करता जाओ। बालाजी री कथा ही छोटी मैंने आपको सुना दी। और ये भींचो जी की जो भगत हुए थे बहुत ही शानदार। और संत लिखे है, अब कैसे होवे जग में जीवणो मारी हेली। लागा रे शब्दां रे तीर हेली, लागा शब्दां रे तीर। हे घरे रे गियाई कामणे लाड़े मारी हेली। भाई रे गिणे नहीं बीर हेली, भाई रे गिणे रे नहीं बीर। बहु रंग चीर, हेली ओढ़णी बहु रंग चीर। हे सतगुरु मिलिया म्हाने सागेड़ी म्हारी हेली। आछी रे बंधाई भई रे धीर हेली, आछी बंधाई धीर। ए काई रे बादळियां री छांवेली म्हारी हेली। काई नुगरां नर री प्रीत हेली, काई रे नुगरां री प्रीत। काई रे नाडुलिया वाणो ई नावीणो म्हारी हेली, पड़ियो समंदी री सीर हेली, पड़ियो समंदी री सीर। हरी रे दरिया विया तंगी भरियो म्हारी हेली। हंस रे चुगे रे निज हीर हेली, हंस चुगे रे निज हीर। शब्द भोळाओ संगी ले चलो म्हारी हेली। केवे गया संत कबीर हेली, के गया संत कबीर। रामा रे रामा, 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 रामा। अब कैसे होवे जग में जीवणो म्हारी हेली, लागा शब्दां रा बाण। केड़ी लागणी चाहिए सजना, के एक पत्नी ही जकी रा पतिदेव पीयर रे परदेस रे मांयने रेवता, खासा सालूं घरे आयो, 2-3 सालूं, बीरी पत्नी रोटियां बणावे ही, रोटियां बणावे जणा मन में विचार करियो के संत आया है आपां रे घर रे मांयने। चोखी तरे संतां री बा सेवा भी करती और पतिव्रता स्त्री ही। सजना, बा ज्यूं ही रोटियां बणावे ही, गांव रे मांयनूं, पाड़ोस रे मांयनूं आर कियो, थारा पतिदेव स्टेशन माथे आया है। बा मन में खुशी हुई कि आज 3 सालूं म्हारा पतिदेव घरे आया है। बा आटो हाथ भरियो रोटियों, सजना हाथ धोया न कोई बात, खुशी खुशी रे मांयने सजना गांव रे गळी मांयकर दौड़ी है पतिदेव रे हामी। एक मुसलमान नमाज पढ़े हो सजना, नमाज पढ़े हो, कणी ऊंचो हुयो और नीचो हुयो सजना, खुदा हाफिज, अल्लाहू अकबर यां करे हो, हैं? लेकिन सजना बा इतनी खुश हुयोड़ी कि बा मुसलमान के पीठ माथे पग देर निकळ गई। मुसलमान मन में विचार करियो, एड़ी कुण औरत है जकी म्हारे पग दे दियो माथे। मुसलमान ने बड़ी रीस आई, ऊंचो हुयो, देख्यो तो आगे बा औरत दौड़े, लारे मुसलमान दौड़नो हरू हुयो है। रुक बाई रुक, तने शर्म कोनी, रुक रुक। बा पाछी मुड़ देख्यो तो मुसलमान हेला पाड़े। कियो बोल बाई काई? कियो तने शर्म कोनी आई? बा कियो शर्म की बात री आई? शर्म ई बात री कि हूँ म्हारे नवाज पढ़े हो, तू म्हारे माथे पग देर कियां निकली, पहले तो आ बता। बा कियो भाई, मने ठा कोनी के तू नमाज पढ़े हो। हूँ तो इयां नाटी देह दूर मांयने, हूँ तो जाण्यो कोई लकड़ो हुलो पगां बीच में आयो हुलो। मुसलमान कियो ऊंधी बातां नहीं करणी। एक तो तू म्हारे पग दियो है माथे माथे, मोरां माथे। अर दूसरी बात तू और केवे जणा तू के हूँ तो जाण्यो कोई लकड़ो हुलो। तने शर्म कोनी आवे? बा हाथ जोड़ कियो, काई बताऊं, तू मने लकड़े रे समान ही नजर आयो। बो कियो हौळ बातां करणी हौळ। बा औरत देख परी मुसलमान ने जवाब कियो, देख भाई, हाची बात बताऊं, क्योंकि मैं एक पतिव्रता स्त्री हूँ, म्हारा पतिदेव 3 सालूं घरे आया है, म्हारी लगन ही नी, जकी म्हारे पति रे मायने ही, हूँ दौड़ी दौड़ी खाली पति रे हामी जावी, मने और सामी कीं नजर कोनी आवो, क्योंकि म्हारी लगन म्हारे पति रे मायने ही। जणा तू मने लकड़े रे समान नजर आयो, अगर तू ही नमाज पढ़े हो, थारी लगन थारे अल्लाह रे मायने होती ना, तो म्हारले पग रो थने ध्यान पड़तो कोनी, तू नमाज कोनी पढ़े हो, तू ऊंचो नीचो बठे लुटे ही हो भाई। हैं? ऐसी लगन होनी चाहिए। तज घर बार सती होई निकली, पिया संग जलण ताई, पावक देख डरे नहीं, मन में कूद पड़े उण माई। ऐसी भाई गुरां से भगवान से लगन लगाओ मेरा भाई, लगन लगाया बिना काल नी डरपे, जीव जाए एक दिन पल्ले रे माही। विचार कर लीजो। मुसलमान कान पकड़ लियो कि वास्तव में बात तो थारी सही है, हैं? सही है ना? जणा तू लकड़े रे समान ही नजर आयो, हैं? ऐसी लगन है। जणा महात्मा लिख्यो, कर जोड़्यां कामण खड़ी, ओढ़ण रो बहुरंग चीर, और जा सतगुरु मिलिया सागड़ा, म्हाने आछी बंधाई धीर। सतगुरु सजना किण किया करे? गु नांव अंधकार को, रु नांव प्रकाश को, घट रे मायने अज्ञान रूपी अंधेरो हटार ज्ञान रूपी प्रकाश करे, वो होता है गुरु। गुरु महाराज गांव रे मायने रेवता, एक दिन चेले ने कियो, रे चेला जा, भिक्षा लिया। चेलो भिक्षा लावण गियो। प्रसंग ध्यान लगा के सुणना सजना। चेलो भिक्षा लावण गियो तो सजना एक घर रे मायने, पिंजरे रे मायने एक तोतो है जको मायने पिंजरे रे मायने कैद। राम, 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 राम। चेलो मन में विचार करियो रे, केड़ो कितो पक्षी जको राम राम करे। ज्यों ही चेलो घर में बड़्यो, तोतो कियो, महाराज राम जी राम, प्रणाम, पगां लागूं। चेलो मन में विचार करियो, देखो रे पक्षी और राम राम करे। कई तोता बोल्या करे सजना, देखो आप सभी सुणो, मैंने सुना है बोलते हुए। चेलो भी तोते कानी देखियो और तोतो कियो रे, आपरा गुरु महाराज कठे, पहले तो आ बताओ। चेलो कियो, गुरु महाराज म्हारे गांव बारले पागे धूणी ताप्यां बैठा है। सजना, तोतो ज्यों ही कियो, चेलो कहने लागो, म्हारा गुरु महाराज गांव बारले पागे धूणी ताप्यां बैठा है, कोई खबर देणी कांई? हाथ जोड़ तोतो कहने लागो, सजना महाराज, मैं आ ई चाहूं, थारा गुरु महाराज ने पूछ र आईज्यो के म्हारो बंधन ई पिंजरे हूं किकर छूटी। मैं भी ई संसार को जीव हूं, उड़णी चाहूं, मैं कई चीजां देखणी चाहूं, लेकिन मैं ई पिंजरे रे मायने बंद हूं। तू गुरु महाराज ने पूछ र आईजे चेला के म्हारो बंधन कियां छूटी। चेलो कियो, कोई बात नहीं, आज हूं पूछ लेऊं, काले पाछो आऊं जण थाने मैं बताई देऊं। चेलो सजना ज्यूं ही भिक्षा लेर गुरु महाराज कने गियो। गुरु महाराज ने जार कियो, हे गुरु महाराज, आज मैं एक अजूबो देखियो। के कांई? मैं भिक्षा लावणे एक घर रे मायने गियो, जणा एक तोतो राम राम कर्यो। कियो, बड़ी फूटरी बात है। पण गुरु महाराज, वो तोतो आंख्यां रे मायने पाणी आयो, वो तोतो कियो, थारा गुरु महाराज ने पूछ र आईज्यो के म्हारा बंधन ई पिंजरे रे मायनूं कियां छूटी। इत्ती बात कीवी सजना, गुरु महाराज बठे ही बेहोश हुर पड़गा। चेलो मन में विचार करियो के वो तोतो कांई ठा कितो ही पापी हो, बी पापी रो नाम लेते ही म्हारा गुरु महाराज बेहोश होगा। अब सजना, गुरु महाराज बेहोश हुया, थोड़ी दारूं होश आयो गुरु महाराज ने। चेलो कियो, आपां तो अब बी तोते रे बारे मायने गुरु महाराज ने बात ही नहीं करनी है। इतो पापी हो जको म्हारा गुरु महाराज बेहोश होगा। चेलो चोखी तरह गुरु महाराज की वापस सेवा कर, दूसरो रे दिन वापस बी घर भिक्षा लावणे गियो। तोतो कियो, महाराज प्रणाम, प्रणाम। चेलो केरो केरो देख परो डोडो निकलियो, कियो ओ कांई कितो ही पापी है, गुरु महाराज ही बेहोश होगा, जणा आपां की तो पैंकड़ी बोल सके। तोतो कियो, महाराज आगा आगा क्यों हिरको, कांई बात पूछ्यो? कियो, बापूड़ा पूछ्यो कांई, थारो नाम लेती तो गुरु महाराज बेहोश होगा, तू ना पापी है पापी, थारो तो नाम ही नहीं लेणो। चेलो कियो, महाराज थे समझ्या कोनी, हाल गुरु महाराज की शरण में ही रिया। अब पूछण की जरूरत कोनी, मैं हानि समझ गो गुरु महाराज की। चेलो कांई सजना, वो तोतो कहने लागो। चेला तो समझ्या नहीं और गुरां सा री सैण, चेला गेला रे गया सुआ समझगा सैण, चेला गेला रे गया, सुआ समझिया सैण। चेला तो समझा नहीं गुरुजी की सैण, चेला गेला रे गया, सुआ समझगा सैण। सुओ कांई हानि हमज्यो? गुरु महाराज बेहोश हुया, जणा हुओ मन में हमज्यो, गुरु महाराज हानि रूपी हमझाया है के काले थने इयां बेहोश हुर पिंजरे रे मांयने पड़ जाणो चाहिजे। तू बेहोश हुर चोखी तरे पड़ जाए, घंटो 2 घंटो, जणा घराळो धणी देखी सुओ तो मरगो। जणा थने पिंजरे हूं बारे काढ फेंक देई, अर फेंक देई जणा तू उड़ जाईजे, थारो बंधन छूट जाई। हैं? कितो सजना एक पक्षी देखो गुरु महाराज की हानि हमझगो, लेकिन सजना आपां ने ज्ञान लगाणो पड़े दिमाग, आपां हर चीज ने उल्टी नहीं हुलटी समझणो। हैं? देखो सजना, सुओ किती गुरु महाराज की सानी समझ्यो। अर चेलो मन में विचार करियो, सुओ पापी है जणा गुरु महाराज बेहोश हुया है। अर सुओ फटके ही हानि हमझगो, चोखी तरे बेहोश हुर पड़गो। घर को धणी आयो, कियो मारो सुओ खत्म होगो, बारे काढ फेंक्यो तो सुओ उड़गो आकाश रे मांयने। हैं? ये महापुरुषों की कृपा, संतों री कृपा है। बहुत बहुत धन्यवाद। आपरे बीच रे मांयने मैं आपरो भजन गायक हरसुख लटियाल, घणो घणो आपने साधुवाद। सागर जी पटेल साहब, शिव कुमार जी, गोपाल जी नाथ जी, जो भाई ने शेयर नहीं किया वो शेयर कर दे। विष्णु जी सुतार राम जी राम, अर्जुन सिंह जी राम जी राम, कैलाश जी बिश्नोई साहब, गुरु जाम्भेश्वर भगवान की जय हो, नारायण राम जी गोदारा, बहुत बहुत धन्यवाद। आप सभी भाई मेरे साथ जुड़िया। शुरू शुरू के मायने तो आप मोदी जी रो भाषण सुन रिया, हाँ, मने ध्यान हो। शेरा राम जी दयाल, नेमा राम जी पूनिया, हरिराम जी चोटिया, राम जी राम, मोहन जी पटेल साहब, बहुत बहुत धन्यवाद। सरवण सिंह जी राजपुरोहित साहब, राम जी राम, शेरा राम जी दयाल साहब, महिपाल जी डूडी, सरवण सिंह जी राजपुरोहित, राम जी राम सरवण जी, भूरा राम जी जांदू भाई राम राम, सबां ने कोटि कोटि वंदन। बहुत बहुत धन्यवाद आपको सारस्वत रामदयाल जी मोट, आपको भी। काफ़ी भाइयों ने बहुत अच्छी शेयरिंग की, आप भी शेयरिंग जरूर करें। तुलसा राम जी जांगिड़, तुलसा जी राम जी राम, अशोक जी प्रजापत राम जी राम अड़ाई से, खिया राम जी गोदरा रातड़िया से, बहुत बहुत धन्यवाद आप सभी भाइयों के। भूरा राम जी जांदू नागौरी, मदन जी पटेल और IMC Om Prakash Godara Jakhania, Chaudhary नवदीप भाई राम जी राम, सभी भाई शेयर कर दें जिसने शेयर नहीं किया। ये बालाजी की छोटी कथा बळ री, वो आप सभी भाइयों तक पहुंचाएं। बहुत अच्छी ज्ञान की बातें भी आपको सुनने को मिलेगी इस कथा के माध्यम से। कन्हैयालाल जी बहुत ही अच्छा गाया, धन्यवाद भाई साहब। पूनिया, बालूराम जी राम जी राम, बालूराम जी राम राम, अन्नाराम जी चौधरी, श्रवण जी डूडी राम राम सा, आज तो लहर लगा दी सा। लटियाल सा, प्रकाश जी सियाग तेना राम जी राम, हीरालाल जी बिश्नोई बहुत सुंदर शानदार सा, धन्यवाद। नरपत सिंह जी भाटी साहब, चौधरी नवदीप, हरसुख जी लटियाल के नंबर दिए मेरे भाई साहब, धन्यवाद नवदीप भाई। जगदीश प्रजापति जी जांगिड़ साहब, विश्वकर्मा साउंड हमारी पार्टी के साउंड ऑपरेटर, भूराराम जी जांदू, बस्तीराम जी, हरसुख जी लॉकडाउन 4 का ऐलान कर दिया है, आप ऐसे ही कथा सुनाते रहें। 4 का ऐलान कर दिया है ना भाई, मेरे को पता नहीं, मैंने अभी सुना नहीं, अभी सुनूंगा। टाइम पास होता रहेगा, भक्ति बिल्कुल साहब। लक्ष्मण जी मूंड साहब, घणा घणा राम राम। और मोतीराम जी जाट गांव खड़काली, कोटि कोटि नमन आपको भी। ओम प्रकाश, ओमाराम जी जाखड़ बायतू से, लक्ष्मण जी मूंड, मूल सिंह जी, और सभी भाइयां ने कोटि कोटि वंदन। रूपाराम जी खिलेरी, राम राम सा रूपाराम जी, हीराराम जी बिश्नोई, राम राम। श्रवण जी राम राम, उटंमर वासियों को कोटि कोटि वंदन। जगदीश जी जाखड़, बाबूसर, जगदीश जी कैसे हो? तुलसीराम जी जाट, भरत जी राम राम, कोटि कोटि वंदन। रुगाराम जी, आपकी वाणी को सलाम करते हैं भाई साहब। पूनिया साहब कोटि कोटि वंदन। मनोज जी स्वामी, कल नई कथा के साथ आपसे बीच फिर रूबरू होंगे। देवाराम जी राम राम साहब। पूनाराम जी खिचड़ राम जी राम। जिस भाई ने शेयर नहीं किया वो शेयर कर दें जरूर भाई साहब। रूपचंद जी आपने शेयर नहीं किया है, हीराराम जी आपने भी, दुसाद जी शेयर कर देना। ईश्वर राम जी अच्छा गाया भजन, धन्यवाद, फैंटास्टिक लाइक। भजनेश जी बिश्नोई साहब राम राम। धर्माराम जी सियोल वाह भाई वाह, धन्यवाद। राम गोपाल जी जांगल, शिवराम जी शर्मा, बुराराम जी जांदू, भरत जी ढाका, राम प्रकाश मैया कुचेरा से राम जी राम भाई मेरे। दिनेश बाना राम राम दिनेश जी। और किशन जी पाली, भियाराम जी, भंवर जी बाम्बू, थैंक्स संता, राम राम बड़े भाई साहब। पूर्वाराम जी सुतार ने लिखा, आज तो आनंद कर दिया, धन्यवाद भाई साहब। राम गोपाल जी जांगल, राम स्वरूप जी सुतार, सारस्वत रामदयाल जी मोट मेरे भाई साहब, राम राम। बोलो आज के आनंद की जय हो सा। फरसा जी पूनिया, बहुत बहुत धन्यवाद आप शेयरिंग करने के लिए। अन्नाराम भाई चौधरी ने शेयर किया है, बहुत बहुत धन्यवाद। चंपाराम जी गोदरा शेयर कर दो। सारस्वत रामदयाल जी ने शेयर किया है। जो जो शेयर कर रहा है उनका मेरे को पता चल जाता है, क्योंकि नाम आ जाता है उसने शेयर किया है। राम राम भाई जी, बहुत अच्छा भजन। जयेश जी चौधरी साहब, आपने भी शेयर किया, धन्यवाद। भरत जी ढाका राम राम जी, जांगीड़ राम राम। भियाराम जी जाखड़ उटंबर से, उटंबर वासियों को कोटि कोटि वंदन। पुनाराम जी पूनिया, बालूराम जी आपको भी कोटि कोटि वंदन। राम नाम की छूटे मोदी का लाइव के बाद सुनेंगे, धन्यवाद साहब। बस्तीराम जी बिश्नोई बांबू जाखेणिया, जाखेणिया से राम राम भाई बस्तीराम जी। और जोगाराम जी नेगी, लक्ष्मण सिंह जी भैरवनाथ जी की कथा सुनो, किसा भैरवनाथ जी बता देना आप। योगेंद्र सिंह जी राठौड़ साहब, हरीश जी डूडी, राहुल जी लोल सिणधरी से, भजन गायक निम्बाराम जी राम राम आपको भी गुरु। श्रवण जी उठंबर आपको कोटि कोटि वंदन। मनीराम जी गोदारा, बहुत अच्छा भाइयों का प्रेम, ये प्रेम देखो आप कितना अच्छा प्रेम कर रहे हो। जब आपका कमेंट पढ़ रहा हूँ तो भी आप हजारों की तादाद में आप मेरे साथ जुड़े हो, ये आपका प्रेम है। मैं आपके प्रेम को कोटि कोटि वंदन करता हूँ। कुछ भाइयों ने मेरे जो फोन पे के नंबर है जो 8094 के, उन पर मेरे भाइयों ने पैसे भी डाले, कोई ने 511 डाले, कोई ने 511.58 डाले। तो भाई साहब, हाथ जोड़ निवेदन आपसे, मैं आपका पैसा नहीं, प्रेम चाहता हूँ भाई साहब। काफी भाइयों ने मेरे को गिफ्ट बोला है, भाई साहब आप गिफ्ट रख लो, ये मेरी ओर से इस कथा के गिफ्ट। तो भाई साहब, और भगवान की अच्छी कृपा है, पैसों की नहीं, आपका प्रेम चाहिए मुझे। तो भाई काफी भाइयों ने मेरे फोन पे के अंदर पैसे ट्रांसफर किए हैं भाई साहब, किसी ने 111 किया है, किसी ने 511 किया है। भाई साहब आपका प्रेम चाहिए मुझे, पैसे नहीं चाहिए भाई साहब। बहुत बहुत धन्यवाद। भोमाराम जी सारण, मांगाराम जी जांदू, गोविंद सिंह जी भादू, महेंद्र सिंह जी मिर्दा लवेरा, भियाराम जी बांबोर, जंगललाल जी पटेल, पुनाराम जी भाटी, हरकाराम जी मुंड, अनलिमिटेड मेमोरी मास्टर को राम राम, हरकाराम जी मुंड राम राम, विश्वनाराम जी पटेल, रतनलाल जी, भगवानाराम जी काकड़, चंपाराम जी गोदारा, संदीप सेन राम राम संदीप जी, अनिल खेतेश्वर दाता का भजन, खेतेश्वर जी की मैंने कथा सुना दी, जो भारत के अंदर, राजस्थान के अंदर, जालोर जिला, सांचौर तहसील, खेरा गांव के अंदर पिता जय सिंह, पिता रो नाम चंपाराम जी, राम जी राम, उमेद सिंह जी राठौड़ राम राम साहब जी, जहांगीर साहब घणा, संतोष जी जाखड़ राम राम, पिता शेर सिंह, माता सिणगारी, गुरु गणेशानंद जी थे खेतेश्वर भगवान के। मनोज जी विश्नोई राम राम भाई, आपके फोन पर के आ गए, नाम से ले लो, मार मानो गया डाल देना। बिल्कुल साहब, बिल्कुल अच्छा। अशोक जी गहलोत, ओमाराम जी जागिया, हरि जी जाखड़, वलाराम जी चोटिया, भियाराम जी, रामचंद्र जी गोदारा, लॉकडाउन 18 मई तक चौथा चरण चालू। बिल्कुल साहब, 18 मई तक। बहुत बहुत धन्यवाद, बिल्कुल ये सूचना देने के लिए, मेरे को पता नहीं था। नवलाराम जी चौधरी, बेनीवाल बख्ताराम जी, राम जी राम, और चौथन से राम जी राम बख्ताराम जी, बहुत बहुत धन्यवाद। SP Singh राजपुरोहित, सभी भाइयों को एक बात बता दूं, कोई जातिवाद नहीं करे, हम भाई हिंदू भाई होकर एक, सब भाई एक रहना है। ये हम रोज रोज, क्योंकि मेरे बहुत ही अजीज मित्र बाबू सिंह जी जो भारतीय आर्मी सेना के अंदर हैं, जो पोखरण से, और वो भी हिंदुत्व एकता के लिए रात दिन मेहनत कर रहे हैं, एक सैनिक होते हुए भी। तो हम भी अपना धर्म निभाएं, हिंदुत्व एक रहे, हमारा हिंदुत्व एक रहेगा तो हमारा ये देश और सजना देश मजबूत होगा। तो मैं बाबू सिंह जी को कोटि कोटि वंदन करता हूँ, कितनी मेहनत कर रहे हैं। बहुत अच्छा बाबू जी, आपको मैं कोटि कोटि निमन करता हूँ। सभी भाई हम जातिवाद छोड़कर एक हिंदुत्व अपनाएं, सभी भाई इकट्ठा होकर रहें। कोजाराम जी सिद्ध, राम जी राम, बलदेव जी चौधरी, मप्पाराम जी माड़पुर मेघवाल, भोमाराम जी सारण, बहादुर सिंह जी, बहुत बहुत धन्यवाद बहादुर सिंह जी राजपुरोहित साहब, बलदेव जी चौधरी, पुनाराम जी सादासर, रामेश जी कुलरिया, जसराज जी प्रजापत, सारस्वत रामदयाल जी, हर्षुख जी, आपका दिल से आभार, धन्यवाद। विद्या जी, राम राम विद्या जी, राधे राधे जी, बिल्कुल साहब। करणाराम जी गोदारा, ओम प्रकाश जी लखानी, महादेव जी गुजर, बागुश जी सिद्ध, जय गुरु महाराज की, आशीर्वाद हमेशा साथ रहे हनुमान जी का, बिल्कुल साथ। और विश्वकर्मा भगवान की महिमा सुनाए, बिल्कुल विश्वकर्मा भगवान की मैंने कथा सुना दी है, मेरी आईडी पर लगी, आप सुन लेना। क्या बात है, बहुत बढ़िया, बहुत कई अच्छी बात, एक दिन सही बात है, बिल्कुल साहब। हेमंत जी जांगिड़, बहुत अच्छी बात है। वो बाबू सिंह जी जो रोज मेरे मित्र है, जुड़ते हैं। हीरालाल जी विश्नोई वर्ड, 18 मई से चौथा लॉकडाउन शुरू, धन्यवाद। श्रवण जी खोजा, मीराबाई की कथा जरूर। फर्श जी पूनिया राम राम, प्रताराम जी बेनीवाल, रामचंद्र जी गोदारा, जो भी पुलिस डॉक्टर अपनी सेवा दे रहे हैं उनको भी सलाम करते हैं। बिल्कुल साहब, रामचंद्र जी गोदारा साहब, महादेव जी गुजर राम राम साहब, जेडी भाई साहब राम राम, कैसे हो जेडी भाई? बाबूलाल जी राम राम, बाबूलाल जी जांगू, श्याम जी अच्छे भजन गावलते हो, धन्यवाद। सिंगर नरेंद्र जी भाकर, जय बावजी की सा, बहुत ही शानदार। लॉकडाउन लगे रहो, लॉकडाउन लोगों में ज्ञान देते हो, धन्यवाद सिंगर भाई साहब, आप मेरे स्टाफ से ही हो नरेंद्र जी। दिनेश जी मुठिल, कालू बिश्नोई, नरपत सिंह जी भाटी, तुलसीराम जी जाट, राम राम भाई साहब, जेडी चौधरी, मांग जी मांझू, दामोदर जी, शिवलाल जी तेली, गुमाना राम जी कड़वासरा, पूनाराम जी भाटी, गोपाराम जी, श्रवण राम जी, राम राम साहब, चंपा जी गोदारा, सोन जी पुनासर, धन्यवाद। जोगाराम जी नागल, नागाराम जी जांदू, कमल जी, मदन जी तिलोड़ा, थानाराम जी कुमावत मानेसर, महावीर जी पंचर, एसपी सिंह राजपुरोहित। कोई दो राय नहीं है कि हम हिंदुओं अपना कुछ न कुछ ईगो साइड में रखकर एक होना रहेगा। बहुत अच्छी बात लिखी, आपको मैं सलाम करता हूँ एसपी सिंह राजपुरोहित साहब, बहुत बहुत धन्यवाद। बिल्कुल सही बात है, हम अपना हिंदुत्व धर्म निभाएं, सभी को एक होना है, किसी इधर उधर हमने भटकना नहीं है। गोमाराम जी कड़वासरा, कई भाई बहुत मेहनत कर रहे हैं भाई साहब, हिंदुत्व धर्म के लिए बहुत मेहनत कर रहे हैं। हम भाई उसका कंधे से कंधा मिलाकर साथ देना चाहिए। मनीराम जी गोदारा, भैयाराम जी जाखड़ उटंबर से, राम राम साहब जाखड़ साहब, सांवरमल जी एसपी, तेजाराम जी जांगीड़, गजू जी राजपुरोहित साहब, गुलाब जी, मांगीलाल जी, सबको कोटि कोटि वंदन। मोदी जी का भाषण चलते हुए भी आपने 1500 का आंकड़ा पार कर दिया, धन्यवाद देता हूं मैं आपको। महादेव जी गुर्जर, मोहन जी भाकर जाट जस्ती, गणेश नाथ जी दरवा, सुल्तान खान जी, राजू जी सिंह, अंकित जी, राम राम अंकित जी, रामनिवास जी सारण, राम राम साहब, सिंगर गणेश राम जी सारण जसलस से, राम राम भाई साहब, हरीश जी जाखड़, राजा चंदन की कथा बिल्कुल सुनाएंगे, भगवाना राम जी जरूर सुनाएंगे। आज मोदी जी के भाषण सुनकर आनंद आ गया, तय हो गया कि लॉकडाउन 4 होगा। धन्यवाद। रायचंद जी पंवार, इंद्र देवड़ा, चंपाराम जी गोदारा, प्रकाश जी जोशी जी, राम राम आपको भी मेरे भाई साहब। पोकर जी धीर, मादासर, बाबूलाल जी तरड़, बहादुर सिंह जी, आज आनंद कर दिया, धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। अशोक जी राव, बहुत बहुत धन्यवाद आपको। अशोक राव, डाबर लोहावट, प्रवीण जी राजपुरोहित, बीके राजपुरोहित, भजनाराम जी धिराणी, क्या बात है भजनाराम जी। और हमारे विश्नोई समाज भाई साहब जो हिंदुत्व के अंदर और उनके जीव रक्षा के लोहावट के अध्यक्ष, उनको मैं कोटि कोटि वंदन करता हूँ। जीव रक्षा के लिए हमेशा आगे पंथ के लिए खड़े रहते हैं। बहुत बहुत धन्यवाद भजनाराम जी धिराणी बड़े भाई साहब, तेज सिंह जी राजगुरु, मनोहर सिंह जी सिसोदिया साहब, राम राम आपको भी, गणेश जी सियाग पांचू, दीपक जी सियल, बहादुर सिंह जी बढ़िया, हरसुख भाई धन्यवाद, ओम जी बिल्कुल, बहादुर सिंह जी राम राम, मीरा भाभी जी को राम राम देना, एमएल जी बिश्नोई, मोहन जी किशोर जी कड़वासरा, कृष्ण जी जाट, रमेश जी कुकणा साहब, राम जी राम, श्याम जी एमएफसी जोधपुर, लेखराम जी सुतार साहब, राम जी राम, रामनिवास जी, अन्नाराम भाई लोल कैसा है भाई? लगातार भाई 20 लाख करोड़ रुपये की आर्थिक पैकेज की घोषणा, बिल्कुल। भजनाराम जी धिराणी सुपर, धन्यवाद भजनाराम जी। सुभाष जी जाट, मैं मुंबई से आपको कथा सुनता हूँ, सुनकर हमेशा आनंद आता है, बहुत बहुत धन्यवाद। जबसा किंग साहब, घणा घणा राम जी राम। पप्पू जी सुतार, केआर मिडल, नरपत राम जी, हमें जातिवाद फैलने से रोकना चाहिए। बिल्कुल साहब, हमारी यही कोशिश रहेगी, रात दिन एक कर देंगे आपके लिए, भाइयों के लिए। अर्जुन जी धारा, मोहन जी जाखड़ जाट, अरमान जी जाट, जोगाराम जी आसू बाड़मेर, लेट आया आज, प्रकाश जी खोट, संदीप गरवा भाई राम राम, श्रवण जी बिश्नोई और बप्पा राम जी, जोगाराम जी बाड़मेर, गज्जू जी पुरोहित, संजय जी सुतार, जोगाराम जी आसू बाड़मेर जाट, देवराज जी राम राम सा, हरदीन ढाका राम राम, कैसे हो भाई हरदीन भाई, मेरे मामा जी का लड़के, और मेरे बहुत अच्छा सहयोग भाइयों का रहा, भाइयों के, मामा के भाइयों का बहुत अच्छा सहयोग रहा मेरे। जोगाराम जी आसू बाड़मेर, भूराराम जी नागौर, बहुत अच्छा भी प्यार करते हैं मेरे मामा के लड़के, सभी भाई मेरे को बहुत अच्छा प्यार करते हैं, बहुत बहुत धन्यवाद ढाका परिवार को। सज्जन भाई जी राम राम, उगमा राम जी खुड़कुड़िया, बहादुर सिंह जी, सियाराम जी चौधरी, भंवर राम जी गोदारा बिश्नोई, हीरा राम जी जोया, शिवलाल जी जाट, पूर्वा राम जी सुतार, हरसुख भोजन तैयार है, धन्यवाद पूर्वा राम जी मेरे मित्र, क्या बात है। बालाराम जी तरड़, भगवान आपने अन्न धन घणो देवे सा। हीरालाल जी बेनीवाल साहब, श्रवण जी जाट, मेरा फोन अब सिर्फ 5% रहा है, मैं आपसे माफी चाहता हूँ, सबका कमेंट किसी का छूट गया तो माफी चाहता हूँ। आपका परिचय बता दूं मैं भाई साहब, मारो नाम हरसुख लटियाल, गांव मारो हरिमो, जिला नागौर, मिलने रा नंबर है 8094364955, यानी कि 8094364955। मेरा नंबर एक बार फिर से बता दूं, 8094364955। ऊपर लिंक के अंदर दे रखा है। महादेव सब्जी भंडार, सुरेश जी सांखला राम राम, भियाराम जी जाखड़, बाबूराम जी बाम्बू आऊ, दयाराम जी सारस्वत फूल जी, ईश्वर राम जी, बस्ती राम जी, सबको तैयार। बहुत बहुत धन्यवाद। अब मैं आपसे विदा ले रहा हूँ। किसी भाई का कमेंट नहीं भी पढ़ पाया हूँ तो माफी चाहता हूँ। भैया राम जी, हम सब हिंदुस्तानी हैं, बिल्कुल। जय हिंद, जय भारत, बिल्कुल साहब। सरवण जी पटेल, ओमाराम जी, ईश्वर जी गोदारा, सबको कोटि कोटि वंदन। जय हिंद, जय भारत, जय राजस्थान भाई साहब।